ख्रीष्ट में प्यारे भाई और बहिन मन, आइज मैं गोटेक नया भाग के शुरू करत हो, जेके हमरे कहे परब मंडली के इतिहास। रोमन कैथोलिक मंडली के इतिहास बहुत लंबा है। हमरे यीशु ख्रीष्ट के पुनरुत्थान से यदि हमने मान ले जब बोले एखान 2020 साल तक बहुत लंबा समय के इतिहास है और साधारणतः के इस स्तर में चर्च हिस्ट्री के भाग में के पढ़ाल जाएला, अध्ययन कराल जाएला। लेकिन मैं सोचत हूँ ये भाग के हमरे साधारण आदमी मन लगिन भी यदि जानकारी देख पारब तो ये गोट बेस हुई। यह सोच ले के मैं आज ये भाग के शुरू करत हूँ। नया नियम के प्रेरित चरित पुस्तक में हमरे देखिला संत लूकस अपन पुस्तक में वर्णन कर हैं कैसे यीशु ख्रीष्ट के शिक्षा जेरूसलेम से एशिया और उन्हें यूरोप होय के आखिरी में रोम तक पहुँचलक। और ई वर्णन से वो देखा हो जाए ना कि यीशु ख्रीष्ट के शिक्षा गोट जेरूसलेम से शुरू होलक, लेकिन ई रोम तक पहुँचलक। और इकर से वो हमरे के संदेश देख हो जाए ना कि कैसे यीशु ख्रीष्ट के शिक्षा ठू फैल गलक। हमरे रोम आसपास के जे देश मान रहलक वो देश मान में भी ई धर्म ठू फैलते गलक। जैसे हमरे ग्रीस देश कहा भू माझा समुदाय के जे आसपास में जे देश बन रहलक, अलेक्जेंड्रिया की और हिने हमरे अंताकिया कहब, चाहे हिने पालेस्टाइन देश और वह आसपास में जे देश रहलक उ सब लेल यीशु ख्रीष्ट के शिक्षा ठू फैलते गलक। और देखिला शुरू में ई धर्म के बहुत विरोध हलक, से लगिन रोम में 3 शताब्दी तक ले क्रिश्चियन धर्म के विरुद्ध में हमरे मन काम मन के देखिला, यानी राजा मन क्रिश्चियन मन के बहुत सतालाए, जेके हमरे कहिला परसिक्यूशन पीरियड यानी सतावाट के समय। और रोम में जेखन रोम के राजा कॉन्स्टेंटाइन और उकर आयोहर क्रिश्चियन धर्म में आ गए, सेखन हमरे बदलाव के देखिला और ईमन क्रिश्चियन धर्म के विरुद्ध में काम नहीं कर रहे, लेकिन क्रिश्चियन धर्म के सपोर्ट में क्रिश्चियन धर्म के सहयोग दे के ईमन काम कर रहे और से समय में क्रिश्चियन धर्म ठू बहुत फैलते गलक। तो हमरे गोटे इतिहास में पाविला 313 ईस्वी में उके गोटे घोषणा पत्र करल गलक, जेके हमरे कहिला माने मिलान के घोषणा पत्र, एडिक्ट ऑफ मिलान। और ई कलिसिया सब बटे इन्हें उन्हें फैलते गलक और हमरे देखिला ई धर्म के फैले के कारण से भाषा और संस्कृति के आधार में 1054 ईस्वी में 1054 ईस्वी में पूर्वी और पश्चिमी दुई भाग हो गए, पूजन विधि और विश्वास के आधार में और भाषा के आधार में। पूर्वी कलिसिया के मुख्य जगह रहला कॉन्स्टेंटिनोपल और ईमान के गिरजा के मंडली के कहल गलक ईस्टर्न ऑर्थोडॉक्स मंडली। ईमान ग्रीक भाषा यूनानी भाषा के व्यवहार कर लें और ईमान मूर्ति और छापा और ऐसन के व्यवहार के नहीं कर लें। लेकिन उकर उल्टा रोम बटे लाटिन भाषा व्यवहार होलक और लाटिन संस्कृति से पूजन विधिमान होलक। तो ये लेखे हमरे पूर्वी और पश्चिमी मंडली के देखिला। और इकर अलावा मंडली बढ़ते गलक जरूर, लेकिन हमरे 1500 शताब्दी में 1500 शताब्दी के भाग के, लेकिन हमरे 1600 शताब्दी कहिला मध्य युग के पाछे। और वो समय में यूरोप में गोटे बार सुधार आंदोलन आलक। और इस सुधार आंदोलन जर्मन देश के मार्टिन लूथर के जरिए से होलक, तो इके सुधारवादी आंदोलन कहल जाएला। और का लगिन ई सुधारवादी आंदोलन शुरू होलक? एक तो हमरे देखे के पड़ब, मंडली में जे जे प्रथा मन रहलक, जे करत रहलाए, उ सब में तनिक सुधार लाने के बात मन दिसलक। जैसे संत पापा मन के अगुवाई में कुछ ऐसे कमजोरी रहलक, जकर से मंडली में बहुत कहा हमरे अंग्रेजी में कहिला करप्शन, चाहे ऐसे रहलक जेके सुधार के जरूरत रहलक। और भी भाषा दृष्टि से भी ढेर आदमी मन के बुझक नहीं पारत रहलाएँ। लाटिन भाषा और बाइबल के व्याख्या भी बहुत कमती आदमी मन के जानत रहलाएँ। जेमान पुरोहित रहलाएँ, चाहे वही लाइन में रहलाएँ, उमन एकला बुझात रहलाएँ, तो सब आदमी मन लगिन ई गोट पहुँच के नहीं रहलक। तो यह लेके हमरे परिस्थिति देखिला और यह समय में मार्टिन लूथर के सोच आवेला कि प्रभु के वचन सबका ठिन फैले के चाहिए। से लगिन वो विरोध करलक और विरोध करके वो गोटेक नया सोच ले के कहलक कि प्रभु के वचन सबका ठिन फैले के चाहिए। यह सोच के हमरे बान देखिला कैसन मार्टिन लूथर आगे बढ़ावा देलक। तो प्यारे भाई और बहन मन, रौरे मान कोनो समय में सुन रहा उपदेश में चाहे शिक्षा में, लेकिन मार्टिन लूथर के आंदोलन के रिफॉर्मेशन चाहे सुधारवादी आंदोलन कहल जाएला। और ये गोट शुरू होलक हमरे के धरीला 1517 ईस्वी में और वो सुधार के जे प्रस्ताव दिलक, उके कैथोलिक कलिसिया ग्रहण नहीं करलक और उके अलगा चाहे उके मंडली से निकलाल दियाल गलक। तो मैं उकर कारण मान के सबके नहीं बताता हूँ, लेकिन संक्षेप में यह कहत हूँ कि मार्टिन लूथर के मंडली से अलगा कराल गलक और उ जे अगुवाई करके जे मंडली बना लाए, उके प्रोटेस्टेंट मंडली कहल गलक। और से कारण से हमरे देखिला, प्रोटेस्टेंट मंडली के शुरुआत मार्टिन लूथर हिकै, जे जर्मन देश के रहलाए। और ऐसे होला कि वह समय में छापे के जे मशीन होलक, जेके हमरे कहिला प्रिंटिंग प्रेस, ई भी शुरू हो रहलक। से कारण से मार्टिन लूथर के अगुवाई में प्रभु के वचन के जे पुस्तक मन उ लिखलाए, उके भी व्याख्या दिलाए, उके भी उ प्रिंटिंग प्रेस में दिलाए और बहुत आदमी मन उके पढ़लाए और उकर से भी ई सुधारवादी आंदोलन ठू जल्दी से सब बाटे फैलते गलक। तो मैं आज इकर बारे थोड़े कुछ कहत हूँ मार्टिन लूथर के बारे, लेकिन प्रोटेस्टेंट मंडली के पाछे पाछे हमरे देखिला, इंग्लैंड में भी ये लेखे आंदोलन होलक, जकर से इंग्लैंड के मंडली भी सेखन हेनरी आठवां राजा रहलाए, उकर अगुवाई से इंग्लैंड के विश्वासी मन रोम के कलिसिया से अलगा हो गया। तो लेके हमरे देखिला, रोमन कैथोलिक मंडली से प्रोटेस्टेंट मंडली, उकर पाछे अंग्लिकन मंडली, उकर पाछे हमरे अलग अलग मंडली बन के देखिला, बाप्टिस्ट मंडली और अलग अलग मंडली ओसन फैलते गलक। और इके ई सुधारवादी आंदोलन के उत्तर हिसाब से चाहे उके जवाब देख लगिन रोमन कैथोलिक कलिसिया 1545 ईस्वी में ट्रेंट कह के एक जगह है इटाली के उत्तर भाग में, हुआ वो सभा बुलालक और हुआ सभा के जरिए से ढेर बात बन के बात विचार करके निर्णय लगलाए, जे सुधारवादी आंदोलन में जे भूल के चाहे सुधरा के बाद उठाए रहलाए, उके मन कैसन करवाएं। तो हमार लगिन काउंसिल ऑफ ट्रेंट, जे 1545 से 1563 तक होलक, वो गोटे बाढ़ सभा ही के, जहाँ हमरे शिक्षा चाहे आंदोलन के जे धारा रहलक, ओके मन और तनिक दूसरा मोड़ दिलाए। तो ये लेके हमरे आज सुनली ऐसन मंडली के इतिहास और इकर से हमरे के का आगे हो के का आगे जाके का होला, ओके हमरे देखे के पड़ब। हमार मंडली। कहा ई समय में यूरोप में गोटेक स्वतंत्र हिसाब से आदमी मन सोचे लगल। आगे मंडली और देश मिल के चलत रहले, लेकिन एखन ई सुधारवादी आंदोलन से मंडली के और देश के अलग अलग ढंग से चलक लगे मन सोचल। और हमने देखिला, शिक्षा के प्रसार होलक और जे हमरे कहिला मंडली में कॉमन प्रीस्टहुड चाहे साधारण पुरोहित, उके उ बगरा जोर दिला और सब विश्वासी मन जे मन स्नान ले जाए, मंडली के भाग में रहे ना और सब मने प्रभु के वचन के पढ़े के परबाए, यह लेके सोच के मार्टिन लूथर दिलाए। और हमरे देखिला, उकर सुधारवादी आंदोलन से ढेर मन प्रभावित होलाए, शिक्षा के जोर दिलाए और अपन व्यक्तिगत हिसाब से कैसे मन मुक्ति पावे के परबाए, उके भी मंडली में चाहे उके भी उके शिक्षा दियाल गेलक। तो प्यारे भाई और बहन मन, मैं आज मंडली के इतिहास के आधार में कैसे मंडली विभाजन होलक, बार बार विभाजन जे होलक, ओकर आधार में तनिक कुछ शिक्षा दिलो। जरूर ढेर मन लगे नहीं, तनिक नया विषय ही के, फिर भी कुछ ना कुछ हमरे मन धीरे धीरे यह आधार में कुछ सीखब, जानकारी ले जाब, तो हमरे मानी के पाछे और बेस लेखे बुझे परब, ई मोर आसरा ही के। तो आज ई परिचय लेखे ही के, दूसरा भाग में मैं एकर बारे भी और काहे कहबो, जकर से कि एकर आधार में हमरे मन बेस लेखे बुझे परब। तो आज के जानकारी चाहे आज के शिक्षा के मैं यही रखत हूँ। रौरे मन के मोर शिक्षा के सुने के लगिन जे सुनली सका, लेकिन मैं रौरे मन के धन्यवाद देवात हूँ।